जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप मन के पूर्णिमा के सीजी ब्लॉग चैनल में। आशा करत हूँ आप मन स्वस्थ मस्त हो। तो संगवारी हो, ये करवा चौथ के दिन के सुबह किन के 4 बजे हरे संगवारी हो, जो कि हमन नहा धो के पूरा रेडी होके करवा माता ला स्थापित करके, देख सकथव दीदी कर चुके हो, मैं दीदी के घर आए हूँ। और उठ तो जान संगवारी हो, लेकिन मैं सरगी कभी भी नहीं खाए रहे हूँ, लेकिन दीदी मन ए बार बोलथे कि हमर यहाँ आवस तो का बोलथे, हमन तो खाथन तो चलो करके। तो मैं बोले हूँ, दो चार झन ला और पूछे हूँ तो भी मन बोलथे कि हाँ सरगी खाना चाहिए, लेकिन मैं इतना साल से उपवास हूँ संगवारी हो, एक भी बार नहीं खाए रहे हूँ। तो दीदी यहाँ पे पूजा पाठ करत हे, मैं तो अपन ऊपर से करके आ चुके हूँ, तो यहीं एक जगह खाबो इसे करके बोलिस। तो ये बड़े दीदी के साथ में एखर यहाँ के मंझली वाली दीदी घर आत हन, जो कि उही हर बनाए हे, और दुर्गा भाभी भी है, जो कि अपन ऊपर में हावे, वो अपन माता ला तैयार वैयार करत रहिस हे, स्थापित करत रहिस हावे, है ना। तो सुबह से ही माता ला स्थापित कर देना चाहिए और पूजा करके ही सरगी खा के फिर दीपक वगैरह करके मंदिर वंदिर भी जा सकथो संगवारी हो। तो देखो यहाँ पे मैं हर कभू खाए नहीं हूँ, लेकिन इतना संकोच करत रहे हूँ कि कभी खाए नहीं हूँ, खाऊँ कि नहीं खाऊँ, खाऊँ कि नहीं खाऊँ। तो फिर मैं हर सोचो कि चलो दीदी मन ला एक एक चम्मच भी दे के भी मतलब देना चाहिए, इसे करके बोलथे ना, तो मोर तरफ से ओकरे मन के हरे, लेकिन फिर भी मोर तरफ से इसे करके दे हवो। और फिर मैं हर स्टार्ट करे हूँ, ज़्यादा तो नहीं खा पाए मैं हर, लेकिन सोचे कि चलो ये बार हरे फर्स्ट टाइम, तो थोड़ा से आधा कटोरी जैसे खाए हन। और पानी ला भी एकदम ज़्यादा भी नहीं पीने रहा, इसे करके बोलथे, तो एक ही बार ही बस इसने पिए हवो। और फिर हमन आ गेन, देख सकथो जात हन। ये बता दो ना, 4 बजे के टाइम हरे संगवारी हो, यहाँ पे भोलेनाथ भी स्थापित हवे। तो चलो ओरिजिनल थोड़ा आवाज़ के मजा लो। और हमन पार्क में आ चुके हैं। फूल चोरी, फूल चोरी नहीं है, मतलब भोलेनाथ बर फूल तोड़ाई चलत हे और करवा माता बर, है ना। तो हैप्पी करवा चौथ संगवारी हो सब्बो झन ला। और कहू बोल ना। सब्बो दीदी बहिनी दाई मन ला करवा चौथ के बहुत बहुत बधाई कहा। सुबह सुबह ले संगवारी हो, 5 बजे है अभी, है ना। हमन के बजे उठे हैं? हमन 4 बजे। 4 बजे के। मैं थोड़ा से 10-15 मिनट एक पर उठे हूँ, लेकिन ये दीदी मन 4 बजे उठ चुके हैं। और देखो चंदा मामा ल, देखो अभी तो दिखत हे संगवारी हो, लेकिन पता नहीं सांझ कुन के का हाल रही। सांझ के नहीं दिखे जल्दी। आज जल्दी निकलबे चंदा मामा। तो संगवारी हो, 6 बज चुके हैं और सूर्य देव ला अर्घ भी देना है, तो यहाँ पे स्थापित कर चुके रहे हो। तो माता रानी ला सबसे पहले यहाँ पे ओकर कलश स्थापित कर रहे हो, तेन म दीपक लगा के फिर से पूजा करे हो। फिर यहाँ पे ऊपर आ गए सूर्य देवता ला अर्घ दे के लिए। तो सुबह सबसे पहले माता ला स्थापित करके सूर्य देव ला अर्घ देना बहुत जरूरी रहिथे, काबर कि रात को हमन चंद्र देव ला अर्घ देथन, है ना। तो यहाँ पे सूर्य देव के भी पूजा पाठ कर लेथव और वॉइस ओवर करत हव संगवारी हो। मोर लइका मन भी, आज मैं हर जल्दी उठ गे रहे हव, त वहू मन हर अतेक शोरगुल में उठना ही है, है ना। वो पति देव थोड़ा 7, 7:30 बजे तक उठिस हे, लेकिन ईशु उठ गे चुके रहिस हे, ओ हर फिर वही हर वीडियो ला बनात रहिस संगवारी हो। और ऊपर पार्क में गेन तब तो फिर का बोलथे, मिही हर बनाए हव। और यहाँ पे देख सकथव पार्थ भी उठ के आ चुके हे कि मम्मी आज सुबह सुबह क्या कर रहे हो करके, तो फिर ओला बताए हव। और मैं हर ना आज पूरा मतलब इतना जल्दी नहाना रहिस संगवारी हो, तो साड़ी वाड़ी तो बाद में चेंज करूँ, तो मैं हर नाइटीज में ही देखा पूरा वीडियो मोर ऐसी। तो दीदी मन बोलत हे, "ते वीडियो बनात हस, अउ गाउन में ही पूरा बना डलेस, तो कैसे करबे संगवारी हो?" सुबह सुबह अतेक हड़बड़ी में पूजा पाठ के काम ला करना ज़्यादा इम्पोर्टेंट है ना। पहनई ओढ़ई तो बाद में भी हो सकता है। मैं बोले हूँ, बाद में जब पूरा फ्री हो जाहूँ ना, माता रानी के स्थापित देख सकथव, मोर माता रानी कुछ इस प्रकार से दिखत हे। और ओखर बाद संगवारी हो, फिर 12 बज चुके रहिस हे। फिर सोचे कि बाल के कुछ का करे जाए, जानथो ही आप मन हा, मैं तो स्ट्रेट करहूँ करके बोले रहे हूँ, लेकिन व्यस्तता ऐसे रहिस हे कि मैं करा भी नहीं पाए। ओखर बाद फिर बताथे कि एकर पापा बोलथे कि हमर शोरूम में निशी है, तो निशी हर कर दिही ऐसे करके। तो वही ला फिर बोले कि हाँ निशी मेरा बाल को कर देगी क्या करके, तो बोलथे कि हाँ भाभी कर दूहूँ ऐसे करके। तो फिर मैं हर निशी ला बुलाए हूँ, तो बेचारी इतना मशक्कत से करिस हे। और चलो आप मन ना ओरिजिनल वॉइस के भी थोड़ा एंजॉय कराओ। मेहनत लगत हे, बेचारी निशी पूरा परेशान हो गई मोर बाल से, है ना रे? हो गई है कि नहीं हुई है? नहीं। तो देख सकते हो ओकर बहुत मेहनत लगत हे। और ये तरफ देख सकते हो बाल ला, लेकिन अच्छा लगत रे। Thank you Nishi, इतना तो कम से कम ठीक ठाक कर दे बाल ला। तो चलो संगवारी, वो पूरा कैसे दिखी तेला आप मन ला बाद में पता चलही, है ना। जब ना, अब ना सीधा लास्ट में ही दिखाऊँ, है ना रे? हाँ। ठीक ठाक हो जाए तो। करवा चौथ लुक ला देखा। हाँ। संगवारी हो, देख सकत हो मोर बाल के लुक ला, और आप मन ला ना बैक से दिखाऊं, लेकिन सबसे पहले निशी ला धन्यवाद निशी, है ना, कि मोर बाल ला मतलब कि थोड़ा नहीं, बहुत ज्यादा ठीक ठाक कर देस, काबर कि आप मन खुद देखत हो संगवारी हो कि मोर बाल कैसे टाइप के हावे, तो पूरा श्रेय यही जाथे कि के घंटा से मेहनत करत, कितने देर से आई है? 12 बजे से आए है, लेकिन 1 घंटा तो लाइट गोल हो चुके रहिस हे, तो फिर भी 2 घंटा लगा होगा क्या रे? अरे बाप रे, 2 घंटा संगवारी हो। और आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ मैं कि कैसे दिखत हे, तेला आप मन भी कमेंट करके बताना। तो संगवारी हो, देखे हो आप मन कैसे लगिस हे, कमेंट बताहू। और ठीक है, अब बाद में ना तैयार होबो, फिर शाम को मिलेंगे, ठीक? तो जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब? और देख सकत हो करवा चौथ की बहुत बधाई हो कि मोर माता रानी भी विराजमान हो चुके हावे। देखे हो आप मन आगे के ब्लॉग में। और एक तरफ देखो संगवारी हो मोर लुक, अभी पूरा तैयार नहीं होए हावो, थोड़ा कुन बाचे हावे। और लुक ला देखो संगवारी हो कैसे लगत हे, तेला बताना। और निशी आए रहिस हे बाल ला स्ट्रेट करे बर, तो बाल के भी थोड़ा नया लुक हे, तो कैसे लगत हे भर भर के कमेंट में बताना संगवारी हो। और हैप्पी करवा चौथ लिखना और लुक के भी बताना आप मन हा। और कैसे लागिस हे पूरा ब्लॉग और सामने के जो पूरा हम सुबह से उठे हैं पूरा करे हवन, जितना भी पूजा पाठ सब ला आप मन ला दिखाए हैं, तो कैसे लगे आज की वीडियो? तो कैसे भी लंबा होही संगवारी हो, लेकिन कैसे लागिस हे जरूर से कमेंट बताना। और आप मन के बजे पूजा करहू? हम 7 बजे पूजा करहू, तो मैं हर जल्दी से तैयार होके दीपक लगाहूँ करवा माता पास, फिर हमन सबो झन हा एक साथ कथा पढ़ेंगे और फिर आगे के तो आप मन ला देखे मिलही। तो संगवारी चलो जल्दी से मैं रेडी होथों और आप मन बताना कमेंट में। माता रानी ला देख सकथो संगवारी, पूरा तैयारी हो चुके हे यहाँ पे। और महू हर देखो आप मन हा पूरा रेडी हो गए हो, चंद्रदेव के लिए भी पूरा रेडी करके रख चुके हो। यहाँ पे माता रानी के मैं हर पूजा करत हूँ और देख सकथो मैं भी फाइनली रेडी हूँ। तो संगवारी हो, आप मन ला दो पार्ट में देखे ल मिलही। आगे के वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, तो ओला पूजा पाठ वाला ला जो और हे माता के करेंगे, तेला सब झन एक साथ सरगी फेर बदल करबो, तहू हा आगे के वीडियो में देखे ल मिलही। तो भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब कर लेहू संगवारी। जय जोहार, जय।